जावा ना जी, दार ला जल्दी धो के ले आहा, अम्मा ह कहिस हवय। पारा नहीं तो, अम्मा तो आंख उठा के चल दिस मोला, अउ काय दिमाग चाटे बर आए हवस तैं हा? तोला एत्ते के जल्दी हवय त जा तैं धो के ले आ, पूरा दिमाग चाट के रख दे रहिथस। वइसे अम्मा गारी कोन ला देत रहिस हे जी? वाह रे सारा नहीं तो, अपन डौका ला गारी खात देख के हांसी आवत हे तोला। तोर सही कुटही डौकी नहीं देखे हंव रे मैं हा। अपन डौका ला गारी खात देखत त बत्तीसी देखात हे सारा नहीं तो। निकल बे करा ले। त गलती करहा त गारी नहीं खा त का मिठाई खा जी, तुहू मन कइसे बात करथा? त निकलथा धन नहीं रे करा ले। ए जकाड़ो के घर में घुसरे घुसरे दिन कट जाथे, लेकिन एला नहीं ले जाऊंगे। से बंधना म बांधे रे, कत जादू चलाए ना। अरे डेमचुल, जा तो बेटा, तालाब ले दार ला धो के ले आबे रे। रानो सुतन दे थोकन। डेमचुल, ए डेमचुल, जा ना रे बेटा, बेरा झन कर रे, बरा उरा बनाना हे, जल्दी ले आबे दार ला धो के। अरे जा ना रे, तालाब ले दार ला धो के ले आबे रे, फिर तोर ददा आही त गारी दिही मोला। अरे देवी माता, थोर थार सुतन दे दे करा वो चैन से। रात के मच्छर के मारे सुते नहीं पाए हंव, कम से कम अभी तो सुतन दे दे वो देवी माता। फूलमती ला भेज देना, तरिया ले धो के ले आही दार ला। जब देखा तब मोरे पीछू परे रहिथा निपोर तुमन हा सबो कोई। अरे जा ना रे डेमचुल, तोर ददा आही त मोर 12 ला बजा के रख दिही। ए हे रे साले ला, थोर थार तुम सुतन दे दे करा, रात भर मच्छर के मारे मैं सुते नहीं पाए हंव। आन दे रे भड़वा, नहीं तो तोर ददा ला त मैं बतावत हंव। जेत्ता तोर नौटंकी हे ना बेटा, तेत्ता ल निकालही आज तोर ददा हा। एकरे सेती मारथे रोगहा, नहीं तो तोर ददा हा तोला। ए, मैं तो मजाक करत रहेंव मोर दाई, तहूं हा वो झटकन बाद में ददा कती बात ला ले जाथस। अब कहाँ गे रे डेमचुल बेटा, तोर जम्मो नींद भाग गे अपन ददा के नाम सुन के। अरे नाही नाही अम्मा, मैं सोचे ले दार ला धो के ले आथंव। ए त जा, तोर डोकरी दाई ह तालाब ले गे हे, दार ला धो के ले आहा। अउ जल्दी आहा, बेरा झन करिहा, तब तक मैं पूड़ी वाला छान के रखत हंव। हाव हाव मोर दाई, अउ कुछु थोड़ी लाए बर हवय, तिहू ला बता दे रही। नहीं रे, कुछु नहीं अउ लाए बर, जा दार ला डोकरी दाई ह धो डारे होही तोर, लेके आ जाबे। ए मैं पूड़ी ला छानत हंव, तैं ह चल देबे। अब काय करबे रे भैया, घर के काम बुता ला करबे नहीं त बनय नहीं। सुना तो जी। तोर काय खंगे हे रे फूलमती, तिहू ला बता डर। अरे जावा ना जी, दार ला जल्दी धो के ले आहा, अम्मा ह कहिस हवय। पारा नहीं तो, अम्मा तो आंख उठा के चल दिस मोला, अउ काय दिमाग चाटे बर आए हवस तैं हा? तोला एत्ते के जल्दी हवय त जा तैं धो के ले आ, पूरा दिमाग चाट के रख दे रहिथस। वइसे अम्मा गारी कोन ला देत रहिस हे जी? वाह रे सारा नहीं तो, अपन डौका ला गारी खात देख के हांसी आवत हे तोला। तोर सही कुटही डौकी नहीं देखे हंव रे मैं हा। अपन डौका ला गारी खात देखत त बत्तीसी देखात हे सारा नहीं तो। निकल बे करा ले। त गलती करहा त गारी नहीं खा त का मिठाई खा जी, तुहू मन कइसे बात करथा? तैं निकलथा धन नहीं रे करा ले। ए जकाड़ो के घर में घुसरे घुसरे दिन कट जाथे, लेकिन एला नहीं ले जाऊंगे बा। अच्छा महतारी पाए हंव, बाहू ला तो कुछु बोलना ही नहीं हे, पूरा बेटा ऊपर सब बोझा ला गिरा देथे। अरे जा ना रे डेमचुल, बेरा झन कर रे। अरे जा तो हंव मोर माता। तोर पाँव म कांटा गड़ जाही, अड़बड़ तोला वो पिरोही, तैं धीरे धीरे रे टूरी तैं। घर म रहिबे त सारा डौकी पूरा दिमाग ला चाट के रख देथे निपोर। घर के पूरा डौकी वाला काम ला तो मोला करवाथे। साले ला संगी उंगी मन जानही ना त मोर मजाक उड़ाही, डौकी वाला काम ला करत हस कहिके। अरे डेमचुल भाई, का होगे गा तोला, काबर बड़बड़ासी आए हवय गा? दद्दा, ए डामर सुन डारिस त पूरा गांव भर में फैला दिही, एकर सही पोकलहा नहीं हे निपोर गांव में। अरे का होगे डेमचुल भाई तोला गा, बड़ टेंशन म लागत हवय। अरे कुछु बात नोहे डामर भाई, ये दे डोकरी दाई ह दार ला धोए गए हे, त मैं दार ला लेहे जावत हंव तरिया कोती। चल ना रे डामर, तहूं ह जाबे ता। ले ना डेमचुल भाई, तैं ह जा, मोला एक कन काम हे गा घर म। वइसे डेमचुल भाई, बरा बनही त एको दू ठा मोरो बर पहुंचा देबे तो यार, मिर्चा चटनी के साथ में। साले ला बड़ दिन होगे, बरा मैं खाएच नहीं हंव, आज खा लूं तुंहर का पितर मानत हे ता। अरे साले जी छुट्टा नहीं तो, चल दार धोए बर कहत हंव त जाए के जांगर नहीं अउ बरा पहुंचा देबे कहत हवस, बड़ा हे बरा खाए वाला। मैं तोर नौकर उकर नहीं लगे हंव, मैं नहीं पहुंचांव बरा उरा, खाना होही त घर में आके खा लेबे। एक कन रेंग के पहुंचा देबे ना डेमचुल भाई, बरा मोरो घर म गा खा लूं त काय हो जाही। नहीं नहीं, मैं नहीं पहुंचांव। निपोर, एक तो घर के मन दिमाग ला खराब कर देथे, अब तैं बरा पहुंचा कहत हस। ले ना, ले ना यार, चेपटी ला के रखा, तैं पहुंचा देबे त चेपटी पिया दहंव तहूं ले एको ठा। त सही कहत हवस डामर, चेपटी लाबे रे। हाव हाव डेमचुल भाई, चेपटी लाहां, बरा लेके आबे तैं चार पांच ठा, त दूनों के मारबो चेपटी बरा के साथ में। चल भाग बे, दारू के लालच देथस निपोर, कभू पियाए हवस तैं दारू, कंजूस निपोर आदमी। पैसा रही त तो पियाहां डेमचुल भाई, तहूं ह कइसे बात करथस यार। अभी मोदी सरकार ह बैंक अकाउंट म 200 रुपया भेजे हे, ओकरे जात हंव 100 रुपया के लाहां दू ठा चेपटी कहिके सोचत हंव। निपोर सोचत हस, तोर थैली ले तो फुट्टी कौड़ी निकला नहीं हे, बड़ा आज चेपटी पियाने वाला। बरा खाए के लालच म निपोर एक से एक झूठ बोलत हवस तैं हा। देख रे डामर, बरा खाना होही त घर म आके खा लेबे, मैं पहुंचाऊं उचाऊं नहीं। ले त डेमचुल भाई, मैं तोर घरे ले आके मैं बरा ले आहां अउ चेपटी ला अकेल्ला पीहां निपोर, तैं हा कहां मोर बात के विश्वास करबे। अब तैं हा नहीं पीबे त टेंगना ला बलाहां, ओकरे दूनो पीबो हमन हा। अरे डामर, मैं तो मजाक करत रहेंव भाई रे। ले तैं दारू लाके रखबे, मैं बरा लेके आहूं। ले त डेमचुल भाई, मैं हा ना जात हंव चेपटी लेहे, अउ तैं हा ना जल्दी बरा लेके आबे। ले त रे डामर, मैं जात हंव जल्दी दार ला लेहे ला, ओती बेरा होवत हवय। फेर डोकरी दाई ह गारी दहा नहीं पहुंचा ता। हाव, हाव, डेमचुल भाई, ले जा त तैं हा, महूं हा जावत हंव चेपटी लेके आहां, त पीबो दूनों के बइठ के। हर दिन बरा के साथ म दारू पिए ला मिलही, मजे च आ जही रे आज हमन ला तो। मैं हा आज दबा के पीहां साले ला दारू ला। हर दिन बाद मिलत हवय, मजा आ जही आज तो पिए म। जात हंव, जात हंव रे भैया, महूं लेके आ जात हंव जल्दी। ए रोगहा दुकान वाला मन ना एक से एक मिलावट करे ला सीख गे हे, पूरा दार मन पालिश चढ़े हवय। धोत धोत पूरा दिमाग खराब हो गे, लेकिन निकलत नहीं हे छिलका हा। कइसना दार ला लाए हे रोगहा डेमचुल के ददा हा। एक तो डोकरी ढाकरी आदमी निपोर एक गंजी दार ला धरा दे इहू मन हा। रा रे ददा, थोकन कनिहा ला सिधिया लेथंव तहां धोहां दार ला। आय रे ददा, एत्ता कन दार तो अपन बाप पुरखा म नहीं देव, तेत्ता कन दार ला धोए बर भेजे हवय ए मन हा। बाप पुरखा म साले ला खाए नहीं हे का बरा, ए मन ह एत्ता कन दार धोवाथे। दार धोवाथे ठीक करथे, मिलावटी वाला दार ला काबर लाए हवय? सस्ता पाके लाइस होही रोगहा नीतो हा दार ला। मोर तो मरना होवत हे, आज जान दे घर म तहां बताहां भड़ुआ ला। अरे ददा, जल्दी धो देथंव दार ला, फिर टाइम होवत हे। हाय, दार ह धोवाइस हे, अब एला लेगंव डेमचुल, कतना बेर आही रे, नहीं दिखत हवय। ए कोन रोवत हवय रे? अरे का होगे रे डेमचुल बेटा, काबर रोवत हवस तैं हा रे? अरे काय ला बताओं डोकरी दाई, ददा ह पूरा न तेंदू के तुतारी में निपोर मारे हवय कनिहा के जुड़ाने ला। साले ले एक कनी काम ला नहीं करबे न त अति मारथे, मैं घर में नहीं रहूं डोकरी दाई, जात हंव। ए भड़वा नीतो हा ना लइका ला बिना मतलब के मारत रहिथे। नहीं डेमचुल बेटा, अपन डोकरी दाई ला छोड़ के झन जा रे घर ले। ए डोकरी दाई, तैं हा तो समझथस मोला, बाकी घर में कोई नहीं समझे डोकरी दाई। ना मारिस हे डोकरी दाई ददा ह मोला। ए हे मोर बेटा ला रे पूरा मार डारे भड़ुआ नीतो ला, आज घर में पहुंचन दे त हम बतात हंव मैं हा एला। तैं कत्ता अच्छा हवस डोकरी दाई, तोरे वजह से मैं घर में रह जात हंव, नहीं तो मैं घर में रहिते नहीं। ले ले रे डेमचुल बेटा, भइगे चुप रे, झन रो। काय करबे डोकरी दाई, ये घर में कुछ इज्जत नहीं हे साले ला, अइसने घर में का करहा रहि के। नाही नाही डेमचुल बेटा, अइसने झन गोठिया रे, तैं चल देबे त मैं कोन ला रोटी खवाहां रे बना के। बस तोरे बर सोच के डोकरी दाई, ये घर में रुक जात हंव, नहीं तो ये घर में रहिते नहीं मैं हा। घर में तो मोर ले ज्यादा डोकरी दाई कुकुर के इज्जत हवय। ओहो, मोर लइका ला पूरा मार डारे हे रे भड़ुआ नीतो, आज घर में पहुंचन दे त हम बतात हंव। डोकरी दाई, एतना मारे, मैं तो दार ला उठा के लेगे नहीं सकंव, एकदम पिराथे कनिहा निपोर। ले ले डेमचुल बेटा, मैं ले जाहां रे, ओ दार के टेंशन झन ले तैं हा। घर भर में पहुंचंव त हम बतात हंव, भड़ुआ नीतो लइका ला पूरा मारिच डारे हवय। चल डोकरी दाई, दार ला लेके आ, बाबू ला मोर नाव झन लेबे, वो धरे बर कहिसे कि नहीं तो फिर मारही। नहीं नहीं मोर दुलरवा डेमचुल बेटा, नहीं लंव रे, चल तो ए भड़ुआ नीतो ल मैं बतावत हंव, भइगे चुप चुप। तैं कत्ता अच्छा हवस डोकरी दाई, तोरे वजह से घर में मैं रह जात हंव वो। नहीं रे डेमचुल बेटा, घर ला छोड़ के जाए के नाव झन ले कर तैं हा बेटा, मैं काकर बचिहां रे। तैं कत्ता अच्छा हवस वो। ददा, पूरा मोर बेटा ला भड़ुआ नीतो मारिच डारे हवय रे। ले चल डोकरी दाई, चल भइगे। ए ना डोकरी दाई, बो ना वो भइगे वो, बेरा झन कर। हव, हव रे डेमचुल बेटा, बोहत हंव दार ला। लेकिन तैं घर ला छोड़ के जाए के नाव झन ले कर डेमचुल बेटा, अच्छा नहीं लगे मोला। हव, हव डोकरी दाई, नहीं लंव घर ला छोड़ के जाए के नाव। ए भड़ुआ नीतो ला घर में पहुंचन दे त हम बतात हंव, पूरा लइका ला मार मार के हालत खराब कर दे हवय एकर। ले चल ना डोकरी दाई, बेरा झन कर वो, नहीं तो ददा फिर मारही मोला। ए चल चल डेमचुल बेटा, ए भड़ुआ नीतो ल मैं बतावत हंव घर में पहुंच के, पूरा लइका ला मोर ना मार डारे हवय। हव, हव, चल डोकरी दाई, तैं कत्ता अच्छा हवस वो, तोर मुंह ला देख के रह जात हंव घर में, नहीं तो नहीं रहिते घर में मैं। अरे डेमचुल बेटा, घर ला छोड़ के झन जाबे रे तैं हा, नहीं तो मोर का होही। नहीं जांव, नहीं जांव डोकरी दाई, मैं तोला देख के रहिहां वो। तैं काबर टेंशन लेवत हस, ले ले तैं चल। ए डेमचुल, का चीज हे ना, अब पता चलही ए मोर ददा ला। निपोर बड़े बड़े भाषण मारत रहिथे मोर से। अब पिटाई पड़ही डोकरी दाई के ना, त मजा आही महू ला देख के।